न्यू बता दे, भैंस घरां जा ली तू के गड्डा साड़ै? मेरी बात सुन ले, मन्नै नहीं बेरा था अपनी भैंस सारी जा ली, मन्नै लाग्या कटिया रह रही है भीतर। कटिया रह रही है? अरे, अरे, तन्नै न्यू ना भी हमारा भैंस का है। मर जाएगी। हाँ, मर जा, मर। चल, चल, मर, चल, मर। ये सुरती की भैंस है। ये मार देगी मेरा। मैं तेरे डबो के मारूंगी आज। देख, रोज रोज का। मेरी बात सुन, देख, मैं तन्नै एक बात बता दूं। सरपंच नहीं करे। नहीं कर सरपंच। बेसा। रुक जा, देख तेरे पायां में दर्द सै। मेरा कितना, मेरा कितना दर्द कोनी रंडो। मार दे मन्नै बाही रोई। तेरे रोज अगले बछड़ा ना। कुतिया। रुक जा तू। मारो। ओ, जै मेरे के हो गया ना, मैं न्यू देख ली, केस कर दूंगी आज तो। आ तू, आ। आड़ै अपनी इसी तिसी कराई जागी। माँ, तू मेरे पाछै लाग रही, उन भैंसां नै काढ ल्याणा। सारी जा ली घर नै। काटड़ी रह रही है अपनी। रह रही तो तू रह रही है बस। भूरती, भूरती काटड़ी रह रही है, भगवान की कसम, वो पाछै दे रही। बल्ला कर ले। बस सुरती की भैंस धोरै रही। बल्ला कर ले हरिया, बल्ला कर ले तू। ये देख। हाँ। हाँ। नहीं बचाइए। इसकी मेरे मारण लाग रही, तू बता दे। न्यू गैला कोन्या छोड़ूं, न्यू गैला कोन्या छूटै। आई, मारेगी। समझा के? देख ले, क्या तुम्हारे? न्यू गैला कोन्या छोड़ूं। ये तो हो के रहा है? हाँ, के होया? न्यू तो मन्नै भी दिखण लाग रही है, मारेगी। जोहड़ पै जा री थी अर भैंस आ ली घर नै। उड़ै इतनी धिया धिंगड़े खड़े थे, ना मारूं तो के करूं? हेमलता, एक तो या गलतफहमी ना पाल्या कर तू, हैं? आपकी भैंसां नै लेके जा रहे होंगे लोग, वे किसनै देखण जा रहे थे? चल भैंस घर आ गई तो या भी आ जा रे। कदे, कद आ जा है? उघाड़े मुंह बैठी थी, जणो इस गाम की बुआ लागै है या। आए बेबे, आए बेबे, हाथ जोड़ूं तेरे आगे। ना मारै, ये रुक्खां के कोनी लागदी बहू। इनका काम करो, ऊपर से मेरे मारना। ए, या तो मेरे भी मार दे है। आए। मेरी बात सुन, मैं तेरे पाँव पकड़ लूंगी। तेरा औलाद सै ना, पर बहू नहीं आई है इब्बे। जिस दिन बहू आओगी ना, उस दिन तन्नै बेरा पट जाएगा अक बहू का सांग के हो है। अरे म्हारा तो कति, एक बार आगे काट ले बस। No, no. माँ, इबकी बार, इबकी बार नहीं दे, बहुत हो लिया, बहुत हो लिया माँ। आज पाछै भैंसां कै हाथ नहीं ला देगी। ठीक सै। हाँ। मैं तो काम में तो टलेगा मेरा। गोबर, गोबर गेरेगी। गोबर भी ना गेरूं। तेरी तो। मेरी बात सुन। आए, हेमलता, माड़ा गुस्सा कंट्रोल रख्या करै, किसे दिन धोखा खा जाएगी, किसे का कसूता लग गया ना, कोई न कोई पसर जाएगा। बोलना सीख, कंट्रोल ना होता, कंट्रोल हो है। जो भी है। दूसरी बात या, मेरा गुस्सा इसा ए है, हाँ, और इसा ए रहेगा। हाँ। सारी तो मेरी चूड़ी कर दी। आए, चूड़ी तू पहरे क्यों? पहरण का राह तो कोनी बहन, तू करे है धक्का चूड़ी पहरण का ही, ठीक सै? आए, जब वो दुनिया में नहीं रहा, तू क्यां गेल सिंगरै? वो ए तो गया सै, मेरा जी तो नहीं ले गया। हाँ। मेरा जी करै है ओढ़ण पहरण का, सिंगरण का। बताओ, उसकी गेले मर जा, सती हो जा मैं। हाँ, लुगाइयां का माणसां गेल होया करै सब किमे, पर तन्नै कौन समझावै? तेरे तो फतूर रह जा है, मार दूं, सारयां नै पाड़ ल्यूं, धमका दूं। आ जोड़ूं बेबे, माड़ा। ये ना सतीव्रता लुगाई, रहण दे इन बातां नै। अपणा दो रोटी खा है, आराम तै रोटी खा लिया कर। ठीक सै, मेरे और मेरी बहू के बीच में बोलण का कोई हक। अच्छा, तेरी एकली की बहू है वा, मेरी कुछ कोन लागदी? लागै है ना, तो दो चार थप्पड़ तू भी धरै। क्यों? तेरै तो सुहाण कोन्या, तेरै न्यू सै, अच्छा अगले का ढूंढ उजड़ै, या भाज ज्या और या एकली रह ज्या, हैं? इतने डंगरोले नै सांभ री सूं, एकली सांभ री सूं मैं। समझ में आई बात है? तम तो घर तै कोन लिकड़ती। 4 बजे उठ के जाऊं हूं तड़के, जब करूं सूं डांगरां का। तम तो गटक माल चाहिए, घी चाहिए, नूणी भी, देसी भी, दूध भी, और सारा नै लिकड़ूं। एक टोपा पाणी गेरण की नहीं मैं, जै इतना दूध मैं बेचूं ना, तो मेरा इतनी रकम आवै है महीने में, पर ना, हेमलता है ना करण आली। ए, तू थोड़ा कर लिया कर काम, हम के तन्नै काम की कम हां, पर थोड़ी बोल भी लिया कर कम। तू तो घर में रह है, अच्छी बुरी बहुआ लिकड़ रही है। मेरा देख, काला तवा हो गया शक्ल का, पर ना, ना, तमनै तो अपणा काम दिखै है, रोटी पो दी, कासण मांज दिए, ये दो सीक बुहारी की मार दी, बस यो ही काम हो है। ए बेबे, ये दो जोड़े हाथ, मेरे तै गलती हो जे है, मैं तेरे आगे आ जाऊं अर बहू नै संभालूं, तन्नै कितने क मारे उसकै। हाँ, संभाल ले, मरगी वा। भाई, उन्नै सारे जोड़ में गेर दी। हैं? किते मेरा गोड्डा टूट जा है या के कर लिए है, बता। सुसरी। अरे, इसी बहू भी किमे ना काम की। न्यू सोचै है अक मेरा घर बार कोन्या, माँ भी सै मेरै, बाप भी सै, भाई भी सै अर भाभी भी सै, ठीक? आराम तै बोल। बोल रहा आराम तै। हटा ले नै, मेरै हाथ ना लावै बार बार। मन्नै कह दी जब, सारे गाम के बीच में जुलूस काढ्या है मेरा, आए गए घरां की कोन्या मैं। अरे मन्नै बेरा है, मारे है तेरै, बता दी मेरे तै ताई नै। मारे ना है, सूड़ तार्या है, इसी इसी जगह ले ला रहा है, किसे नै बता भी नहीं सकती मैं। तन्नै बेरा माँ के सुभाव का, तू अपणा भैंस लेके आई क्यों ना? भैंस आड़ै घरां पहुंच गई, तू उड़ै के कर री थी बता? काटड़ी रह रही थी एक, मेरे भाह में तो वा म्हारी सै, वा म्हारी ना थी तो मैं के करूं इसमें? माणस का भुलेखा लाग भी जा, मैं उसनै काढण लाग रही थी, ना लिकड़ी अगली। तू माणसां नै के पिछाणैगी, तेरे डंगर पिछाण ना आंदे? कोनी आंदे मेरै, इतनी शाणी हूँ कोन्या ना मैं। जै मैं इतनी शाणी होती तो इस घर में ना आती, इन सपोलियां के बीच में। माणस पिछाणने ना आते मन्नै। आराम तै बोल ले, सुणगी ना माँ ना, आड़ै आओगी सीधी। फेर मारेगी मेरै, अर मैं इबकी बार चुपचाप मार ओट लूंगी, है ना? इबकी बार मेरे भाई नै बुलाऊंगी, थाणे तहसील करवाऊंगी अर पंचायत बिठवाऊंगी। चाकी नहीं पिसवा दी ना, तो मेरा भी नाम काजल नहीं। किमे थाणे तहसील ना करेगी तू, तेरी मुंसी छड़ देगी माँ आके नै फेर। हाँ, अर तू हाथां में चूड़ी पहर के लुगाइयां की तरियां बैठा रहेगा, अपनी लुगाई नै पिटता देख लेगा। ये तो बोलना सीख ले, ना मारूंगा रैपटा। बकवास कर रही। या ए कसर रह रही है। एक काम करो, सारा कुणबा मिलके ना एक बार मन्नै पकड़ के अर इसकै लटका दो, जेवड़ा घाल दो मेरे गळ में। ए ले, ना रहेगा बांस, ना बजेगी बांसुरी। इतनी ना बोल, तेरा के बिगड़ जा? जो तुम मेरै ना मारो तो थारा के बिगड़ जा कुणबे का? किमे बात कोनी, गलती तेरी भी है। मान ले इस बात नै। मेरी गलती ना है। मैं तो न्यू सोचूं, थम क्यों चुप हो? कम तै कम सही नै सही, गलत नै गलत तो कह्या करो। वा मेरै इतने मार दे, तू अपनी लुगाई की मेर नहीं ले सकता के? मेरे तै टूक ना खाणे तन्नै आगे जाके। तेरै आगे कह दूंगा। के कहेगा? बस, बता के कहनी है। रोक अपनी माँ नै, कह न्यू के मेरी लुगाई की क्यों मारे है, पिटण खातर कोनी आ। ठीक सै, कह दूंगा, फिर तो रुक जाएगी। कह देगा तो रुक जाऊंगी। फिर तो नहीं जाएगी? ना, फिर कोन जाऊं। चल आ जा, तेरै आगे। इब्बे? इब्बे कह। मैं ना जाऊं, कह आ, पाछै मैं रिजल्ट देखूंगी सीधा। अरे। सारे पेपरां में गेला जाऊंगी तो फिर तेरा की बात हुई? मन्नै तू सिखा दिया, इब जाके अपना पेपर देगा, रिजल्ट आओगा जब मैं चालूंगी गेला। अरे तो गैल चाल, फिर तू कोई कही कोन तन्नै माँ तै? मैं कोन जांदी गेला, फिर मार देगी मेरै दो चार। मैं खड़्या रै। हाँ, तू खड़्या, आज तक तू था कोन्या इस घर में। तेरे स्यामी वा मार दे, ताऊ के स्यामी वा मार दे, ताई के स्यामी वा मार दे, और तो और मेरे देवर के स्यामी मन्नै वा मार दे। कोई बात ना, चल आजा, मैं कह दूंगा। मैं ना जाती। तो फिर कित्ते जाने की जरूरत कोनी, अपना बैग धर दे ठा के। धरा मेरा बैग भीतर। हाँ, और आराम तै रह। छोटी मोटी बात सबके घरां में हो है, ठा ठा बैग चल दे। छोटी मोटी बात सुन लो, छोटी मोटी बात इसकी। आवे है कोई और ढोल सा पीट के चला जा, और छोटी मोटी बात। वाह भाई वाह। मैं सुना है के? कित गई? या री, कड़ै जाण नै बारी थी। चार पांच कप चा बना दे, बाहर के आदमी आ रहे मेरे। हाँ, बस यो ए काम रह गया। बांध के तुर्रा, चा बना दे, रोटी बना दे, आदमी आ रहे हैं, फालतू बैठे हैं के? बसते घरां में न्यूए चाल्या करै है, अर पंचायती आदमी सूं मैं। चारूं बड़ नै गाम में वाही वाही हो रही है अपनी। तेरी गाम में तो वाही वाही हो रही है, घर में गाही गाही हो रही है, या भी संभाल ले। कहणा के चाहवै सै, नू तो बता। कहणा के चाहूँ हूँ, या छोटनी माँ मन्नै तो रहणे कोन देंदी। वे बात भी होई होगी तो। आज वा कुलदीप की बहू फेर छेत दी उसनै। बीच में मैं आऊं हूँ तो मन्नै सुणाण लाग जा, मेरै मार दी तो कोनी, कसर छोड़ दी कोनी। उसका ऐसा है दिमाग सै, तन्नै बेरा है ना। क्यां तै है दिमाग, जाणबूझ के कर रही है। ना, जाणबूझ के कोनी कर रही, थोड़ी शर्म भी करया करै है। अच्छा, शर्म मैं करूं? शर्म उसनै करनी चाहिए भाई, तेरे तै बड्डी है, घर सांभ री है, तन्नै किमे सिखावै है ना, मुंह आई बकै है, भाम किमे ठा के मार दे है, भाम किसे कै। तन्नै बेरा कोनी बातां का। फेर बेरा है तो मैं नू कहूँ, वा चाहवै के है, सीर में पड़े हाँ, बंधी बुहारी लाख बरगी है, अर वा इन्हां आले तै रहण कोनी दे। अरे तो वा नू कह सै के न्यारी होंगी मैं। न्यारी नहीं होगी तो चुप तो रह जा। घणी चबर चबर ना करे। काम करूं, काम करूं, सारे करें काम, के एकली करे है? बसदे घरां में नू कह दी, नूए चाल्या करे सै इन बातां की। अपणे बरगा काम कोनी किसे के घरां में जो सा अपणे हो रहा है, ठीक सै? मेरे पे कोनी उठदी या रोज की। कोई बात कोनी, मैं कहूंगा, समझाऊंगा उन्हें। ठीक सै, आज तो बना दी है पंचायती, घरां ना बिठाया कर। हद तो करगी भी था तो। काजल का फोन आया था अर उसकी सासू नै आज फेर मारी उस छोरी कै, वा तो टिकणे कोन देंदी उसनै। के करां फिर, नू बताओ ना। जाके संभाल के आओ, के करोगे? मेरा बाप इज्जत का झंडा लेके मरेगा माँ। सच्ची बात तो या है, अगला बुरा भला होणा ए कोन चाहवै। रोज की रोज उसने मारण लाग रहे, पीटण लाग रहे। बाबू कै दिन नू बैठा रहूगा, नू तो बता दे मन्ने। अर बहू बात ठाण की किसने बता दी? कौन मारया करे बहू के? जबान तै बात कोनी होती। ना, उसके तो सीधे हाथ चाल रहे हैं बेबे, वा जबान तै बात ना करती। ए बेटा, रोज जाण दे, बात बिगड़ जाएगी। कोई मैं जा सूं, कोई यो जा सूं, विकास, किधर पैर पड़ेगी, घणी गड़बड़ हो जाएगी। राजी खुशी में कौन जाए बैठा छोरी के? इब वा रोज मारेगी तो रोज भी जाणा पड़ेगा। अर मैं तो नू कहूँ सूं, छोरी नै उरै बुला ल्यो, मेरे पर रोज पिटती कोन देखी जा, मेरा तो लहू बळे सै। अच्छा, तन्ने तो कह दी, छोरी नै आड़ै बुला ल्यां, पड़ोसी अड़ोसी रिश्तेदार के कहेंगे? माँ बाप की गलती है, आड़ै ल्याए छोरी नै। देख ले माँ, पड़ोसी अड़ोसी, गाम राम, सबकी चिंता है, पर मेरे बाबू ने जो इस छोरी का जन्म दे रखा है ना, उसकी चिंता कोनी। मार देंगे उसने, इसे राक्षस सै बाबू, तेरे क्यों ना दिमाग में पड़ती है बात? क्यों मार देंगे? के कसूर है म्हारी बेटी का? हमने लेने देने में के कमी छोड़ी है? उसकी सासू इसी चाली है, मैं इनको दोनों गुट्ठे दे दे घेटी में। और दिन तो बतावै थी छोरी, ऊपर बैठ जा उसकै। कसूर कर दे तो के बेरा, जान तै मार देगी वा। नहीं, लेण देण में कमी ना छोड़ी, जब ये तो मुंह पाट रहा उनका। एक बार जाके पूछ के तो आओ कि म्हारी में के कमी है। ठीक सै, देख ले भाई, तू और तेरी माँ जा आओ। मैं जाऊंगा ना तो दूसरा हिसाब किताब बनेगा, इतनी बताऊं। मेरा हाथ उठदी आनी बार नहीं लग गई बाबू, मैं भूल जा, मेरी मौसी लग गई फिर। और फिर माँ जामती सुथरी लागेगी, बाप रह जदे। कोई ना बाबू, हम दोनों जा आओ। मेरी बात सुन बाबू, मेरे चाचा सुंदर नै ले जा अर तू चल जा, अर एक दो आदमी और आराम तै सुथरी ढाल बैठ गी अर नू बूझ ले अगले चाहवैं के हैं। हाँ, ट्रक भर ले जाऊं क्या गाम का? करवा दे बेइज्जती। किसे नै बेरा, किसे नै ना बेरा सही पे। बस इज्जत के झंडे फरका दो इसके तो, छोरी चाहे मर जाओ, कोई म्याट कोनी। कितने कोनी मरे। ठीक सै भाई, अभी दोनों चाल पड़ांगे। ना माँ, किमे तो उस छोरी के कर्म ए माड़े थे। अर सच्ची कहूँ ना, तो मेरे बाबू ने कत्ती इसी फूल सी छोरी थी, जमा डोबे दी बाबू तने इसे घर में। मैं तो पहले ए कहूँ था, इसे आदमी कोनी बढ़िया, कोनी बढ़िया, ऊपर का होके रिश्ता करया था अगले ने। उसकी सासू तो जिस दिन देखण आई, उसे दिन चंडाली लागे थी, देख्या नहीं क्यूकर बोले थी। फिर वो बटेऊ भी मेरे को लेना है, वो भी अपनी माँ के बल सै। बटेऊ तो बतेरा सूधा है, बटेऊ का के कसूर है बेचारे का? हाँ, बटेऊ ने कड़ै ढक के धरा है, उसका ही उठता बैठता है हमारा बेचारा, वो तो बोल रहा है कोनी। चू चा चप अपना बोल बाला पड़ा रहो। नू बता बाबू, मोटरसाइकिल पे चल रहा, गाड़ी में बे? क्या है बता, चल। चल तो मैं मोटरसाइकिल लाऊं उसकी रीति काली। लिया, जाके आवां ठीक सै। और दाऊ सुथरी ढाल बतला के आइए, उन्हें सब धमका के आइए सासू ने। माए। हाँ। यो तो मैं कर दूंगा, ले। करो तो पहले कर दियो है। कि मैं करने दिन के कोने तम। मैं तो मखा सोने का पड़या। हाँ, के काम था तने? सोना इतना सस्ता कड़ै माँ। न्यू कहूँ था, या भैंस प्याण गई थी जोहड़ पे। हाँ। तो तने इसके मारे बतावै है या, न्यू कह मेरे मारे। छोटी मोटी बात क्यों मारया करे माँ? बहू है तेरी। इसने कही है, अक मन्ने मारे हैं? हाँ, ओ, ना, ओ, ताई कह थी। अच्छा रे, तेरी ताई ने बताई है, इसने कोन्या बताई, है ना? के है रे? तेरी इतनी हिम्मत होगी के तू रांड के कहा था अपनी माँ के सिर पर चढ़ेगा? मैं न्यू कहूँ काची चाब जाएंगी। मैं कहंदा कोनी माँ, मैं तो। हाँ, के कह है? कहंदा कोनी माँ। के कह तू? चौधरण, के बात हो रही है? ऊंचा ना बोले, बैठक में बैठ, चल बतलाऊंगी तेरी गैल्यां। हाँ भाई, के चाहवै फिर तू? तो और बड़ा छोरा। मैं न्यू कहूँ बैठक में बैठ जा। आया छोरे आला, देख्या है ना इसा, ना फोन कर कहाँ आवे ना, आ जा उड़ै ना ठक। बाप सै मेरा। फिर तोप सै, हैं? यो भी तो किसी का बेटा होगा, जिसने तू दिन रात भरण लाग रही। जी ना काट दूंगी, जब फालतू उल्टी सुल्टी सिखाई है तै। कहबे तो बाहर ना है, कदे न्यू सोचा ना, बोल का, बतला का, बहला का, फुसला का, और न्यारा कर दूंगी। ना माँ, मन्ने ना कही इसते कहण की। रंग लेण तो न्यू आई थी गल गल। अक देखां यो अपनी माँ का मारेगा कि ना मारेगा, है नी? जा, बना ले तेरे बाबू ती किमे चा पाणी। आ जा उड़ै ना ठाके, ना फोन करके बतावां ना और किमे। खागा। आंडा रांड का सिखाया और गुलाम। कुत्ते ने न्यू शर्म आंती ना, या मेरी माँ है, मार दिए इसका किमे टूट के पड़ गया। अर रहा है दाब का राज ने। रांड ना डटती तेरे पे एक। आंडा इसका पूछड़ा का बंध्या, कुत्ता। ठीक कह था बेटा तू, या तो बटेऊ नै कुटण लाग रही है, हैं? छोरी नै तो कित बख्शती होगी। इब तो अपनी आंख्यां देख लिया होगा ना बाबू, मैं कह्या करदा जिब तू झूठ लाग्या करदी। इतना जालिम बना हुआ है। हाँ बोल, ये बता के काम आया है? काम तो न्यू आए थे चौधरण, छोरी का फोन गया था। न्यू बोली मैं तंग राखी हूँ, बेशक मन्नै घर नै ले जाओ। आड़े बैठे रहियो, मैं तेरी छोरी नै तैयार कर ल्याऊँ। मौसी, बात तो सुन लो एक बार। कोई बात ना, तंग कर रखी है तो अपनी नै ले जाओ भाई। आड़े के खाला जी का मकान है? जब काम ना करेगी तो काम बाबत तो देख धमकाऊंगी। और यो तुमने ट्रेलर देख लिया होगा। तो चौधरण, धमकाण का भी तो कोई तरीका हो है। तेरी छोरी के पां बांध के टांग दिए। बढ़िया तुम्हारा भी आ रही है, पूछ लो जाई घर नै। काम खातर तो कदे कुहाई ए कोनी, उड़ै भी हम चार चार पाँच पाँच दिन आले डंगर राख्या। तेरा करया होगा, म्हारा ना करती है किमे, गोबर भी मैं गेरूं हूँ। उन्नै न्यू बेरा मेरी सासू ऑपरेशन करवा रही है पां का, और जब भी सुत्ती 9 बजे उठै है, न्यू बता मैं अचार घालूंगी। फिर मारता ही बताते ना आप, आप खुद एक मारण लाग रहे हो तो अपना बेटा नै पीटण लाग रहे हो। करेगा के? जैसा करण आला था तो अपनी छोरी नै संस्कार दे के भेजा है। अब बेटी राम राम जी। पीहर में और बात होया करै और सासरे में और बात होया करै, पर किमे भी ना सिखा के भेजी। चौधरण, कहण की बात सै, हमनै सारे काम सिखा रखे हैं और आज ताईं उलाहणा भी कोनी आया था, यो तो इबे बिजली पड़गी। न्यू है जी, घणी सफाई सी देणी तो मन्नै आंती कोन्या। मैं करया करूँ सीधी बात, घुमा फिरा के जलेबी की तरियां मन्नै ना आंती बात करणी। थारी छोरी मेरे तै दुखी सै ना, तो अपनी नै बेशक ले जाओ। आड़ै तो ना काम करेगी तो न्यू पिटेगी। चौधरी साहब, देख लो आप ही, के बोलण लाग रही है। बेटे, जड़ै मर्द माणस बैठे हों, उरै लुगाई का काम नहीं होया करे है। मूछ बधायां तै अर मरोड़ी दियां तै अर पंचायत्यां में बैठ्यां तै मर्द माणस कोन्या होता। कोई बात कोनी बेटी, रिश्तेदार सै, आज मैं बतला लूंगा इनतै, तू जा भीतर में हो ले। इनतै बात मन्नै करनी है ताऊ। ये न्यू कोन्या मानै, तीसरे दिन लेवां हैं अर ठा कै झंडी भाजावां हैं। वो मतलब होया, म्हारी इज्जत कोन्या। सारी गाल न्यू कहै है, अक तीसरे दिन इसकी माँ, इसका बापू, इसका भाई आए पड़े रहे हैं। मेरै शर्म कोन्या के? तो मौसी लठ पसीना आवां। अरे ओ! हम ही आगी राजी कोन रोज की रोज। छोरे नै। तू चुप रह ले बेटा, हम बात करण लाग रहे थे। सुन बेबे, बात मान्या करै किसे की, मन्नै करण दे बात एक बार इनतै। हाँ, मन मना ले तै, कर ले। न्यू बताओ मौसा, रोज की रोज आवां तो खर्चा कोन लागदा के? अक हमनै चाह सै किमे, अक म्हारी बेइज्जती करवाण का? बेटा, इसी कोई बात कोनी जो तम समझ रहे सो, थोड़ा सा इसका आक्कड़ सुभा सै। इतना भी नहीं होना चाहिए तो साहब, जितना आक्कड़ सुभा, कुलदीप जी नै पीटण लाग रही थी, बताओ। या मन्नै कह दे सै, और रह गई बात इसकी जिठानी की, उसकै मार दे तो हाथ कोनी, कसर छोड़ दी कोनी। चौधरी साहब, यो थारा घर का मामला है, म्हारै पर रोज छोरी कोन पिटवाई जा। तो यो भी म्हारा घर का ए मामला सै। आपनै ब्याह दी, थै दी, बेटी पराई हो सै। अच्छा, मरवाण खातर ब्याही के? मौसा, एक बात बताओ ना, चल सुण भी ले, आदमी कोन छोटा बाप का। अरे किमे घर तै गेर दी हो, गैर चाल दी हो, कह्या ना मान दी हो, काम ना कर दी हो, जिब तो आदमी सुणे भी। अरे ठाडम दाव लेगी डंडा, उसकै गेल होई रहा 24 घंटे, न्यू घर ना बस्या करदा। मेरी सुण बेटा, तू थोड़ा बालक सही है, बसते घरां नै उजाड़्या नहीं करै हैं, घर नै बसाया करै हैं। तो बसाण खातर तो चुप बैठे हम। घणी छोरी की मेर लोगे ना, तो घर कोनी बसाओगी। एक महीना हो लिया मौसा, आज आया हम। छोरी रात अर दिन टूक खावै नै, पाणी पीवै नै, भाई भी न्यू कर दिया, भाई भी न्यू कर दिया। रात नै 11 बजे भी फोन करया इसनै। ये तो हिटलर बना रखी थी हमनै, बताओ, के मतलब है इस बात का? बहू तो म्हारै भी सै, बालक भी सै, सब क्या ही मौज रही। मैं समझाऊंगा आज बैठ के मैं। तेरे घर नै कद मैं फोन कर दिया तन्नै? तेरे घर नै? कल। और तो मेरे तै तो बता दिया, मन्नै भी ना बेरा। कल माँ नै कूट दी, रोती रोती बैठी थी, थम थे कोन्या घर नै, तो किसनै बताती? मेरे बाबू धोरै कर दिया फोन, ए ले आ गया आज। के बात? मेरी बाट ना देखी, मर गया था के मैं? मेरा घर हो ल्या रे, तन्नै बेरा कितनी बेइज्जती हो है? सही है, मतलब मेरे एक बाप के आण तै थारी बेइज्जती होगी। अरे यार, तेरी माँ मन्नै गाम के बीच में कुट्टै गेर कै नै, जब कोन्या होती मेरी बेइज्जती। इस बात खातर तेरे आगे कही होगी ना माँ तै, तो कोनी कही, तेरी मेरे नाल ही। रहने देता फिर तो, मन्नै के बेरा था तेरै भी मार देगी। न्यू क्यूकर हाथ ठाया करै इतने बड़े छोरे पै? तन्नै न्यू लागै बोलदा कोनी, मैं जाता ना बोल्या करदा। तो न्यू बता देता, पिटण की क्या जरूरत थी? तसल्ली कोनी होंदी तेरे भीतर ला मैं, तसल्ली होगी। तसल्ली तो बताऊं होगी। इब न्यू बता दे इन चीजां का सॉल्यूशन के है? सॉल्यूशन? ताउम्र मन्नै न्यूए पिटना पड़ेगा? पिटने की जरूरत कोनी, बस मुंह बंद रख, कुछ ना बोलना। जो काम बता दिया कर दिया, वो भी नीत है। न्यू नहीं, डांगर घरां, तू जोहड़ पै है। ये काम करेगी तो फिर कोनी बचे। ठीक सै। ठीक सै, थोड़ा अपना सतर्क रह, बढ़िया रह, आराम तै काम कर। इसका मतलब आप न्यू कहना चाहो, इस घर में रहना है तो तड़के उठ, मशीन की तरह चुपचाप सारा काम कर, दो टूक मिला तो खा और सो जा। न्यू कहना चाहो? चल एक बात बता, तन्ने जिंदगी मेरे गेल काटनी होगी। मैं किमे कहूँ तेरे तै, अच्छी ढाल रखूँ, प्यार प्रेम करूँ हूँ। थारी माँ कसर ना छोड़ती, आच्छी ढाल राखनी पड़ूंगी। जब थम भी कुटण लागे तो शरीर में बचेगा के? उसके मारे होड़े लील तो रवे हैं, थम मार दोगे तो जीते मर जाएंगी, जीते मरते केस हो जाएगा, केस होते कुणबा गल जाएगा, कुणबा गलते तू डरावै है कि के करे है? डराती कोना, मैं फ्यूचर बताऊं हूँ। फ्यूचर ना रे, इतनी घटिया सोच है रे, तू दिमाग में ले बैठी। घटिया सोच है? तो उड़ै ती पहुंच गई तू तो, गोली मार दी तेरे। सही पहुंची हूँ मैं, गोली की कसर ना छोड़ रखी तेरी माँ ने। रोज एक तेरी माँ ने कदे तेरे मारे कोनी के? हैं, आज तक भी नहीं। पांच आंगली कदे मेरे गात का नहीं टच करी उस लुगाई ने। डांट लिया करती, धमका लिया करती, ना बता दिया करती, पर नू ना मारी। या तो बोलदी ए कोन्या, पहला गाल दे है, फिर दे डंडा, दे डंडा, रोज नया डंडा तैयार करे रखे है। मैं कोनी कहता, तू बोल्या ना कर बस, ठीक सै? हाँ। सो जाऊं जाके। भाई, इब ग्राउंड में आऊँ यार, मैं कोन जाऊँ यार, मेरी माँ छो में आ जा, मैं हांडूं जद घणा। अरे। के चाची हो? के है? वो खुट्टा तन्ने गाड्या है ना? फिर खुट्टा गाड्या तो? वो भैंस खलागी, पड़ागी खुट्टे ने, सारी चुंगागी, काटड़ू धोरै खड़ी होकर ने। न्यू बता दे, ये चा के तेरे माए। तेरी माँ के हड्डां बनाऊंगी, हैं? क्या बनाऊंगी चा? फिर चाची खुट्टा ही तो था, के अंगद का पैर था, पड़वागी, पड़वागी। अच्छा। और गड़ जाएगा। अरे मेरे तलाकी वाले। ए माँ! अरे मेरे तलाकी वाले। ए माँ! ए माँ, ए! बोलेगा? बस हेमलता, वो तो नहीं है। यो गुस्सा ना, तेरे बालकां लग सीमित रखा कर। ए माँ, कई मारे ना मेरे। बस चुप हो जा। अच्छा। गुस्सा के गुस्सा हो गया, सारा ने एक लाठी आकर लागी तू तो। मेरे भी दर्द जतरा सबर आ जा। तेरा मेरा कत्ता हो गया भाई ये? वो गुड ये तेरे मेरे करण के भी तेरे वो एड़े करम सै। तेरे तै सीख्या मन्ने भी। जब तो तू ना कहो है, जब तेरे छोरे ने चूल्हे धोरै बैठा कर ने और घी धर कर रोटी खुआऊं, जब तो ना कहो है, जब तो ना कहो तू, अक जब बर्तन ने रपिये दूं, जब तो ना बोले तू तेरा मेरा, हैं? जिसते लाड करूं, जब तो ना कहो तू तेरा मेरा, आज एक थप्पड़ मार दिया, तेरा मेरा हो गया। एक क्यों? सारियां ने पीटा है, इब तो पानी सिर पर के जा लिया। के खुआए का फायदा है, जब मार मार के इनका गोबर काढ़ दे है तू। अच्छा, क्या चाहो है फिर तू? मैं न्यू चाहूँ, ये दो जोड़े हाथ है, साझा में पैर पड़े कोनी, हम तो न्यारे होवांगे बेबे। हाँ तो हो जा, बेली बाटू। अरे चाची, मैं के काम ना करता डांगरां का? अरे ओ! तू घी का उलाहना देवे। नस्ल है। क्या तै? हाँ? इब तन्ने यो भूंडा लागण लग गया, तेरा सुथरा है तो। मन्ने तो मेरा यो अच्छा लागे मैं तो बेबे। को मेरा सुथरा लागता, और ना यो सुथरा लागता, और तेरे तो लखण सुथरे कोन्या। क्या तै? मन्ने इसे कौन से लखण कर दिए जो तन्ने अच्छे कोन लागदे? और ना लागदे तो ना लागण दे। मन्ने ये फालतू ताबेदारी भी कोन करनी तेरी। ना करनी ना, ठा अपने डोबरियां ने और चलती हो ले घेर में। अच्छा, डोबरियां ने भी मैं ठा ल्यूं, तू ठा ले, मैं धर ले तूड़ी आला मैं। मैं तो न्यारी ना होती, मैं तो अपने घर में रहूंगी। हाँ, तू क्या तेरे डक लाग रही है न्यारी होने की? तू क्या? मेरी बात सुने, जो सा न्यू कहे ना, अक मैं तो न्यारी होंगी, वो जागा अपने कासना ना ठा के। तू क्या ना न्यारी होगी, सारा कुणबा ने तो दाब के रखा, ईब कोनी दबा बेबे, समझा ले रे तेरी माँ ने। हाँ। फेर बड्डी है तो बड्डे तो पेड़ भी हो हैं, के करां? फेर छाया देवे है। ए बेबे, ना तो तेरी छाया की जरूरत है और ना तेरी कमाई की जरूरत है, ना तेरे खसमड़ा की जरूरत है। खामखा खाण का खर्चा बधा रख्या हमने। बेशक लिकड़ो, सारी तो भैंसा में तो लिकड़ जाओ तुम सारा कुणबा, और फिर बात ऊपर नहीं आने देती। और छोरे रे, फालतू बात करने की कोई जरूरत नहीं। ठीक सै, हुआ है तो गड़न दे, मरण दे, मैं तन्ने कहूँ आग ला दो इस देख ले, तेरी माँ के लखण देख ले बे। ताई, हाथ जोड़। तू क्यों हाथ जोड़ो? गलती तेरी माँ करे भाई, हाथ तू जोड़े, तेरा क्या कसूर है इसमें? तम उसने समझाया करो, धमकाया करो, न्यू काम थोड़ी चले। ना दाऊं बेरा ताई, किसी की ना माने। ना माने ना, सारी उम्र कोनी सुना भाई ताई, बहुत दिन सुनी, समझ गई? काम करूं, काम करूं, आम ठा ले बैठ के खावा। ताई, सारा हाँ? काम बड़ा तम कोन कहते, तम पाछन धरो हो। हाँ? मन्ने भी कह दे, तेरे ताऊ ने भी कह दे है। बात तो सुन ले मेरी। ये छोरे के इसे मारे, आपकी चूड़ी भी फूट गई, उसका नहीं लग गया का कुछ। छोरे का देखिए, लीला कान हो गया। भाई, सारा काम बड़ाई करे है और बहुत बढ़िया परिवार है, साथ बन रहा है। बड़ाई करे, मेरा जी जाना। कुलदीप भाई, गाम राम तो करे है, पर या चाची तो ना समझदी। मेरी माँ बहुत दिन की कहती, बेटा न्यारे होवांगे, पर तेरी शर्म तै हम रुक रहे हैं। मैं रोज समझाऊं मेरी माँ ने, माँ न्यारे होण में किम्मे ना धरया। ठीक सै। हाँ, यो तो नीचे नै नाड़ गिर ली, ठीक सै ताई, ठीक सै ताऊ। इसका मुंह ना रह रहे थे भाई, कोन रहां न्यारे, कोनी पिटवाया जांदा। आगी समझ में? स्याणा, देख ले इब, जब तेरे समझ में आंदी हो तो किमे कर ले, नी मेरे छोरे नै लेके जाऊं मैं म्हारे घरां। आज किमे फेर होगी के, कोई बात है? इसा दिन कुण सा है, होंदी कोनी। आज तो छोरे का मार मार के जान काढ दी, इसे थपेड़ मारे हैं, कान पे भी छप रहे हैं। भैया, सीर में कोनी रहण दे। ये मेरे स्यामी बोलै है, न्यू समझ दिन भी मेरा जेठ सगी। आहो, जेठ की न बेटे की न बहू की, किसे की कोनी। इकलखोरी है या, एकली रह के राजी है। सै तो इसी है, फिर मैं के करूं, मैं कह भी नहीं सकता। ये भाई होंदा तो इन्नै सौ कह दूंगा मैं। कहण की भी कोई जरूरत कोनी, अपने भांडे ठा अर सीधे नोहरे में धर ले। इन्नै तो मारण का ज्ञान कोनी भाई, के ठा के मारणा है, अगला कै कड़ै लाग जाएगी कि ना लाग जाएगी, बेशक जान लिकड़ जाओ किसे की। देख, तेरे जिस तरह समझ में उस तरह कर ले भाई, न्यारा। किसे नै नी बकसदी या, किसे नै भी। बड्डा देखण है, छोटा देखण है, न्यू शर्म कोनी, तेरे सिर पर धणी कोनी, किमे भी शर्म कोनी। बराबर का छोरा हो रहा, ब्याह राख्या, मेरे स्यामी उसका पप्पड़ पप्पड़। ये कोई बात हुई है कोई? बहू नै छेत दे गदड़ गदड़, मेरे चमड़ेगी, हैं? मैं जान छुटाऊं बेचारी की। वाह रे दर्जन चौधरी साहब। हाँ। मेरे स्यामी इतनी बोली है, मन्नै 10 बार कही है, बहू भीतर नै हो ले। सारी मर्द माणस बात करां, हाँ। मैं सारी सुणू थी, मैं बहरी कोनी हो रही, पर करूं के? तेरी टणक तार ली, मखा मैं जाऊंगी, मन्नै भी सुणा देगी। ना हो जाओ न्यारे। ना, इब पाणी सिर पै जा लिया स्याणा, ये बालक कोनी पिटवा जांदे, एक टिंगरा है, कुआं कुआं कसूता मार देगी, तो हो जाएंगे अड़ै बिना छोरे के, हैं? इसका तो बस रहा, बहू आ रही है, बालक हो जाएंगे, आपां तो हो जाएंगे, फिर बुढ़ापा खराब अपणा तो। छोरे बिना जी दुख पाऊंगा कुलदीप बिना। मरदे कोनी आपां, छोरे तो दूर कोनी, गाम छोड़ के कोन जांदे। छोरे का मन होगा ना अपणा में, घेर में आ जाएगा। आपां छोरे गेला अर बहू गेला बोलणा कोनी छोड़दे। आण कोनी दे, या भी सुण ली, आगे की बताऊं। टेम बतावेगा, ना आण देगा ना, तो आपां बतला ल्यांगे उनके गेला। ठीक सै, छोरे में तो मेरा भी मोह, पर करूं के, रहण तो कोन देंदी घोड़ी। कौन को मोटा नुकसान हो जाएगा। ठीक सै जी, कलह ना करे बाबू, सब्जी बना। कलह कोनी करदी, इतना कहूं थी, मैं तो छींक रही हूँ इस कांस ते। ठीक है। ताई। हाँ बेटी। मत जावे ना। बेटी, जी तो कोनी करदा जाण नै, फिर या डाकण रहण तो कोनी देंदी। तन्नै बेरा तो है, माँ का स्वभाव इसा ही है शुरू तै। कर लेवेंगे बेटी, सारी उम्र थोड़ी नी होया करे। अर फिर मैं के गाम छोड़ के जाऊं, देश छोड़ के जाऊं हूँ? घेर में तो हूँ, आ जा करिए उड़ै। अर ना आवे ना तो तेरा ध्यान राखिए। आऊंगी क्यों ना ताई, मिलण फेटण तो आऊंगी। किधर गई? आऊं हूँ। मिलण फेटण तो आऊंगी तन्नै। हाँ। ना, ना, मिलण फेटण की क्या जरूरत सै? इसकी गेल्यां चली जा, ठा ले झोला तू भी। जड़ै या रहवैगी, उड़ै तू रह लेगी। अर के रोकै है इसनै तू? इसका तो मन में पहले चाल रही थी ये बात। हाँ, फर्क इतना है, मेरी तो सबनै सुण जा है, क्यों मैं बोल द्यूं हूँ। अर या है ना, वो क्या करे ना, मन में गुंडी रह पाप की, यार बणे हांडै सै। या उन लुगाइयां में तै है, या गुंडी तो कई दिन की चाल रही है। मैं न्यू कहूँ, सारे तेरे खड़दू करे ओड़े हैं, इब सुथरी ना बणे, जाऊँ हूँ, जा लेण दे, सफाई ना तारे। पां पकड़ूंगी के तेरे? मैं कोनी पैर पकड़ांदी, चौड़ी होके सोइए इस घर में। अरे परात नै के ले जा है, एक आधा कासण और ले जा, या भी मेरी ए है। तेरी कोनी, या मेरी है। अर इसका बदला मैं पीतळ आली परात छोड़ के जाऊं हूँ। पीतळ की परात ना छोड़ के जा, वा भी ठा ले जा, ना तो रात नै तो नींद भी ना आवेगी, सपने आओगे, हाय मेरी तो पीतळ की परात रहगी, हाय मेरा तो यो रह गया, हाय मेरा तो वो रह गया। जो जो हूंस्या जा ना तेरे पे, सारा हूंस दे। हाथां में जितना सामान लिया जा ना, ले जा। माँ, मत करे नू, न्यारे पाट गे ना, सारा गाम राम थूकेगा। थूकण दे, दुनिया हो रही है न्यारी, किसके घर में एकला सै? बेटी, क्यों भैंस के आगे बीन बजा, कोई फायदा कोनी, इसका धोखा है कोनी, न्यारे होण का चाहवे न्यू थी। कोई तो भैंस काली हो जा, अर भूरी भैंस होया करे ना, वा दगा दिया करे, जुकर तू दे रही है। मेरे बाळकां नै उल्टी सुल्टी सिखा के के बण जाएगी तू? मन्नै के सिखा दिए? तन्नै या हमेशा काख में राखी है। दिखती कोनी के? तन्नै का है। बेबे, तेरी सासू की बात मान्या करे, तेरी सासू के कहबे में रह्या करे। सासू की रोज मार खाया करे, हैं? दिखती बात तो मैं सारी ए मानू हूँ। दिखा है ना तन्नै, किमे ना दिखता होगा ना। बेटी, मैं जाऊँ, ठीक ठाक रहिए, ठीक सै? और ठीक सै, इसका क्या हो रहा है, जा हो रहा है का है? बता, ठीक ना अपने घर में ठीक करवाएगी, तू लेकर तू रहण भी देगी? तू, हैं? बेरा तू के चाहवै है? ताई, मैं लड़ाई ना करे, तू जा, चले जा, जा। हाँ, देखिए, ये भी कहण लग रही, जा। जा। हाँ, जाऊंगी। तू रहिए राजी। ए तो चाल, मैं छोड़ के आऊंगी। कोरा जा। हाँ। ए, हट। चल, आ जा। आइए, मेरी बेबे, जा। ए, ले कर। इधर कर। सारी हाण बड्डे ठीक ना करया करे, समझ लिया कर कोई कोई बात तू भी। तू करेगी फिर ठीक? मैं तो क्यों करूंगी? बस तो ना करे, क्यों माथे में त्योड़ी गेर रही बेमतलब की? मेरे घर में कोई मरया ना है, वह लेकर के गए हैं जो म्हारे दुश्मन थे। तन्ने मुंह बढ़ाण की जरूरत ना है। आई बात समझ में? दुश्मन कित तै आवै थी माँ, कितनी प्यार तै राख्या करती मन्नै। अच्छा? हाँ। मैं किस तरियां राख्या करूं? न्यू। Our new रहणा पड़ेगा। जै घणे प्यार प्रेम की जरूरत हो ना, तो अपणे लोग नै पकड़ अर अपणा झोला ठा, अर तो चलती बण। एक बैग रह रहा, बताओ ताई का माँ। मेरे सिर पर धरया है, तार ले जा, आ जा। ये फेर थप्पड़ मारया है मेरा। देख ल्यो, मैं किमे कहूंगी, फेर थम न्यू कहोगे घर में राड़ बजावे है। कोई बात ना, आ जा। उड़ै तेरी माँ गई है, के करण जाऊं उड़ै? मैं तो बैठक में बैठ जाऊंगी इतने, वहाँ मेरे कमरे में बड़ के बैठी है, के काम था? चल तो। घणी अक्कड़ पाड़े थी। हाँ, मन्नै ठवा दिया झोला। जा अपणा इसी तिसी करा किते, जा उड़ै। आड़ै रहवै तो इस बहू के कान भरे थी। ए मेरे लिए और किसकी? तन्नै भी है ना कति जमा मोटा दिमाग सै तेरा भी। हाँ। अच्छा, करूँ मैं। ओए, कित जा है? ससुराल जावां। घूमर गया के? ना। फिर? उड़ै रवांगे। क्यों? उड़ै क्यां तै रहोगा? और तेरे लिए बढ़िया रोवै है। न्यू कहै रोज कोनी पिट्या जा, तो मारे देख जीता है। उड़ै चाल, अपण उड़ै रह लेंगे। तू तो ना गया आज तै छोड़ के ना मन्नै। वा जा है तू ना जाण दे, तू के करेगा उड़ै? बहू गेल तो जाणा पड़ेगा माँ, एकली किस तरह रहेगी? हाँ, न्यू कह ना। अक बहू गेल्या ना जानता, बहू मेरी गेल्या जा है। अरे उनके घरां रवांगे। जा, दो रह रहा, जाओ। तम के सोचो हो, थारी माँ मर जाएगी? कोनी मरूं, कट्टर कालजा है, इस राम तै तो मरूं कोन्या। वो दूसरा ही आवेगा, मन्नै ठाण ताईं भी। तो तू मानदी भी तो कोनी किसे की बात। के मानूं? तलवे चाट ल्यूं थारे, पां पकड़ ल्यूं थारे, माँ हूँ, दो बात कह दी तो चपगी। कहण वाली तो बातें होंगी, सीधे रपटे मारै माँ। हाँ तो खागा। आड़ै मैं तो खा लूंगा, मैं तो सदा तै पिटता आया, और डेढ़ साल गया था पिटण, पर वह क्यों पिटेंगी? ना काम करेंगी ना तो पिटेंगी भाई, आड़ै तो वो रहेगा जो पिटेगा, ना तो अपणा काम संभालो। तो पराई जाई उसनै के मतलब हुआ, क्यों पिटेगी? हाँ तो ना तू जा, तू घर जमाई रहण लाग रहा है उनके, उनके माँ बाप नै तू संभाल मैं ना रहता माँ, मजबूर कर दिया तन्नै। अरे कोई बात ना, तू मजबूर हो लिया ना, जा। अणिया ना रुके भाई, जा। तेरा बाप ना रुकया, तू कड़ै रुके था, औलाद तो उसे की है। जाओ, करो अपणा, बसाओ अपणे घर नै। बस, इनकी कोई जरूरत कोन्या। जांता जांता गैस बंद करके जाइए। जागा, ये दिन देखणे रह रहे थे। बता, ससुराल में जाकर रहेगा कुत्ता। माँ बाप मर गए ना इसके बेचारे के, ते ससुराल आले ओटेंगे। ठीक सै, इनकी छोरी नै इतने साल हो गए, हम ओटण लाग रहे, थोड़े दिन तू भी डट के देख ले, के बेरा वह भी तन्नै न्यू राखें। सही करया बेटी, आगी उड़ै तै। वा कोनी बसण दे। मैं तो न्यू सोच लूंगी, मेरे दो बेटे हैं, आड़ै शांति तै रहो। अर आज तै पहलां आ जाए ना, तो कदे की अक्कल लाग जाए तेरी सासू के। ए भाभी, लाग तो जावे अक्कल, पर इसने भी कोई समझावे। ये तो इब समझे हैं इस बात ने। चलो कोई ना, देर आए दुरुस्त आए, समझ में तो आई। अब बेटा कलेश में पड़ के करना भी के है, आड़ै कमाइयो और खाइयो, आराम तै रहियो, कोई किम्मे कहणिया कोनी। और के, सही कह। क्यों नहीं जाग जाओ? सही है। हाँ, साची बात सै, तड़कै छोरी किमे सोच ले, बटेऊ किमे सोच ले, क्यां कै तो छोरी लागै अर क्यां कै फेर बटेऊ लागै, जब छोरी किमे कर दे तो। माँ, एक चीज या भी तो देख, उसने बंधी बुहारी भी ना सवाई, ताऊ ताई भी न्यारे कर दिए, वह भी कोन्या राखे घर में। बता दो जी। मुझसे तो इसी निरभाग लुगाई भी होया करे कोई। बोल, खुद की जेठाणी गेल ए ना बणती, बहू गेल तो जद बणाओगी। इब कोन्या जाऊं बर भाभी मैं तो। अरे इसकी ताई तो इसी भली लुगाई है, जमाए कती है, वा तो बोले ही कोनी, मुंह में जबान जै थारे भार्या हो जां ना मैं, तो मन्ने बता दियो, किते और जाकर रह लेंगे, पर उड़ै कोन्या जाऊं। किसी बात करे बेबे? न्यू नहीं बोल्या करे। दो रोटी हम खावांगे अर थम खा लोगे तो के तोड़ा हो है? मैं तो मेरी भाण ने पूरी जिंदगी बैठी ने खुआ दूंगा। बस तो फिर। देख लिया होगा मेरे घर के किसे एक सै। भाभी, मेरा बैग धर दे ठा कै ना। अर बटेऊ खातर ठंडा ठंडा ले रे। दूध गरम कर द्यूं माँ? हाँ, ठंडा तो कौन पीवे है? कर दे बेटी। रहने दो। मीठा कर ल्याइए भाभी थोड़ा सा। बना लिए चा? कुलदीप रे, ए कुलदीप, कुलदीप रे। ए कुलदीप, ईंट रहगी, रोड़े रह गए, बालक तो गए। चा की बाट देखो। कुण प्याऊगा चा? तन्ने तो सब अच्छे ना लाग्या करते ना, सबको मारा करती, सबने धमकाया करती। आज घर घर कोनी, भीत रहगी। मन्ने अच्छा ना करे। सारे कांडते दिख्या करते सारे जने, किते जेठानी, किते जेठ, सारे दिन घर में गहमा गहम रहा करती, पर मन्ने सुहाए कोन्या एकली छोड़ के। आ जाओ रे सारे, कोन्या मेरा जी लाग रहा। आ जाओ। हेमलता, तेरा जी लिकड़े, उस तै पहले माफी मांग ले, कम तै कम भगवान ने तो मुंह दिखा देगी। किमे तो बोझ हलवा होगा। अरे बड्डी जेठानी माँ के समान होया करे, और मैं तो कदे उसकी भी कदर ना करी। सौरभ, ये खोल कै नै परा नै सुखा दे। न्यू नी, ये साफ सफाई कर दे। ए माँ, तू परा नै हो ले, मैं आप कर दूंगा। आप तो क्या कर देगा, सूख जाएंगे, शाम नै फिर रोटी पो। ए माँ, कल तै कही थी ना, बारिश का मौसम हो रहा है, ये मेरा ग्राउंड का टाइम हो गया, तन्ने यो काम बता दिया, अब के करूँ? ए माँ, या चाची मेरे खातर आई पक्का मारण। या भी असली है, न्यारे भलाए हो गए हो, लड़ना फिर भी न उरे आके। चुप हो जा। सींग फंसाए बिना रवे कोनी। क्यों हो गया हेमलता? ठीक भी है? हैं? क्यों हो गया? तू रो क्यां तै है? हाँ? चाची। क्यों हो गया? हाँ? हेमलता? माफी मांगण आई हूँ तेरे धोरै। किस बात की माफी? इब क्या हो गया? ठीक तो रहण लाग रहे हाँ। तू ठीक रहण लाग रही है, मेरा तो घर ही खत्म हो गया, मेरे घर में कुछ ना बच रहा, बस ईंट रोड़े बच रहे हैं। कमरे में जाऊं, कमरे खाली, रसोई में जाऊं, रसोई खाली, घेर में जाऊं तो घेर खाली। के बात हुई? कुलदीप और बहू कोनी घरां? कुलदीप ने तो कई दिन हो गए। कई? छोड़ के चला गया। नौकरी लाग गया किते? किते गया भी होगा, किमे बताई भी होगी। अपनी बहू गेल्या, अपने ससुराड़ में। और फिर जावे क्यों ना, जागा वो तो, उसकी माँ इसी है ना, इसी माँ धोरै कुण बालक रहेगा, कोई रह सके मेरे धोरै? क्यों जावेगा? बालक तो माँ धोरै रहेगा, चाहे किसी भी हो बेबे। मैं अच्छी माँ ना बन पाई, ना मैं अच्छी बहू बन पाई, ना मैं अच्छी दुरानी बन पाई। मेरे 70 कमी आ रही है मेरे में। न्यू ना कहवे। कोई बात कोनी, बखत हो है, बोल्या भी जावे है। अर कड़े गए वे, क्यां तै आंदे कोनी? न्यू बोले, हम तेरे धोरै कोनी रहवां, हम तो अपने घर रहवांगे। ओ बहू बोले, यो भी मेरे गेला रहवेगा। तू रो ना, चुप हो जा, चुप हो जा। क्यों ना आवेंगे? बुला दे ना मेरे बेटे ने। ए! मेरे कहे तो कोनी आवे वो, बुला दे मेरे। मेरा बेटा कोनी, वो मेरा भी बेटा। मैं बुला दूंगा चाची, तू चिंता ना कर। फोन करांगे। क्यों ना आवेंगे? हाँ? इसी कुसी बात हो तो और मन्ने बता तू। तू भी माफ कर दे, मैं अपने जेठ के भी पां, तेरे पां पकड़ लूं। माफ ना, मन्ने तो माफ ए कर राखी थी बेबे, मन्ने तो कदे बुरा कोनी लगा। एक मौका दे दो, मैं अपनी गलती ने पूरी पूरी तरह सुधारूंगी। और इब पाछा ना देख, तम मेरे पे ऑर्डर चलाइयो, मैं सारा काम कर लूंगी, पर मेरे घरां उल्टे चालो, मेरा घर घर कोनी रह रे। बेबे, मन्ने माफ कर दे। लता, आपां इकट्ठे रहवांगे, मैं बहू बेट्यां ने बुला लूंगी, कोई बात कोनी, गलती इंसान तै हो जा करे। मैं तेरे भी ना मारूं। मार क्यों ना चाची, मार, तेरा बेटा हूँ, जन्म ए तो इसने दिया है, मगर पाला पलोसा तन्ने कति माँ की ढाल हूँ। अरे चाची, पहली गलती तो भगवान भी माफ कर दे है, अर आपां तो फिर भी इंसान हां। तू बुलाओगी ना कुलदीप? हाँ, मैं बुलाऊंगी। अरे हेमलता, रो ना, मन्ने तो तू गुस्सा में अच्छी लाग्या करे है। और के? हंस के दिखा दे। कदे भी ना करूं गुस्सा। हाँ, बस इब राजी रहवांगे, इकट्ठे रहवांगे, बहू बेट्यां ने ल्यावांगे, हैं? मरदे दम लग सीर में रहवांगे। ए माँ, हाँ। मैं चाय बनाऊं चाची खातर। चल, चाय बना। और उस कुलदीप भाई धोरे फोन करूं। के हाल बना रख्या है तन्ने। मीरा। हाँ। आ जाएंगे ना वो? हे, आ जाएंगे, कह्या था, माँ तेरी माँ बीमार हो रही है। ए चाची, हाँ। आ गया कुलदीप भाई? हाँ, वो भी आई है। हाँ, भाभी भी आई है। अच्छा। ठीक है। कहूं था ना मैं, आ जाएगा, तेरी सुण दे। राम राम। राम राम ताई। राम राम भाई। राम राम, बस, बस। क्यों के माँ? माफ कर दे। आज पाछे कदे कोनी धमकाऊं। मैं कान पकड़ लूंगी। मैं तन्ने भी कोना मारूं। मेरा के है, मैं तमने छोटा छोटा ही समझे जाऊं थारे। फटाफट मार, मेरे घर में कुछ कोना रहा थारे बिना। माँ। रो क्यों माँ? घर तो माणसां तै भरया रह्या करे। जे घर में माणस ही ना होंगे तो करेगा के आदमी? तन्ने बेरा पाट्या के कदर होया करे माणसां की? खाली होगी। अर इब ना म्हारे घर में लड़ाई नहीं मचेगी कती भी। मैं ते इस घर में अगर किसे की चलेगी ना तो तेरी ताई की चलेगी। ये सारे फैसले या लिया करेगी। ना बेबे, इसी बात कोनी। मैं तो काम कर लूंगी, मैं इस चीज तै मुक्त होना चाहूँ। काम करण की तन्ने कोई जरूरत कोनी, काम करण खातर थारी बहू सै, थम आराम तै बैठो। हाँ। पर मन्ने छोड़ के ना जाइए कुलदीप, मेरा जी कोनी लागता बेटा। यो घर खाण ना आवे, भीतर बड़े मन्ने मुद्दत होगी। बैठक तै घेर और घेर तै बैठक। मन्ने कुछ ना खाया, कुछ ना बनाया। मेरे बहू बेटा गए छोड़ के। अक्कल आ गई, घमंड नहीं करना चाहिए इंसान ने क्याहें का भी। काजल, माँ सुधर तो गई, दूसरी बार रोंदी देखी है। या तो बाबू गया जब रोई थी, आज रोई है। रो ना माँ, हमारी भी गलती है। पर मेरे एक बात समझ में ना आती, चल तेरी ताई तै तो मन्ने कह दी अक हो जा न्यारी, पर जिसका एक बेटा हो, एक बहू हो, उसकी माँ, उसकी सासू चाहे किसी हो, वह थोड़ी ना छोड़ के जाया करे। तम क्यों गए? माँ, उस दिन ताई गई ना, इसके थप्पड़ मारा, या मन्ने लेगी उड़े बैठक में, बोली, "आज मेरी बात मान ले।" बस फिर। श्याणा, देखो, आज ती थमने जो कही, मन्ने वो करा। थमने नु कही चुपचाप मार सह ले, मैं चुपचाप मार सह गई। थमने नु कही माँ बोले तो तू चुप हो जाया कर, मैं चुप होण लाग गई। मन्ने कुछ नहीं कही, लेकिन एक बार मेरे कहे तै थम एक काम कर दो। के? मैं नू ना कहती थम थारी माँ तै दूर हो जाओ, सिर्फ 10 दिन मेरे कहे तै मेरे घरां चाल मेरी गेला। तो दिमाग चल गया के? नू ना कहनी दूर हो जाओ, और लेके जान लग रही है। देख। फिर एकली रहेगी माँ। क्यों? ताऊ होर भी घेर में गए। तो किसके लक्षण ही गए हैं? एक बार अपने दिमाग पर जोर लगा के सोचो तो, माँ ने यो घर कती खिंडा दिया, और हम भी जबरदस्ती रह रहे हैं इस घर में माँ की गेल्या। ना मेरा रहना बनता कोन्या। जब मेरी जगह कोई और लुगाई होती तो इतनी मार सह के रह लेती? अरे अपने धणी की मार सहो सौ बै, ब्याही आ री हूँ, मारेगा, कुटेगा। अरे या कोई बात ना होंदी, माँ बाप सै, मार दिया करें, कोई बड़ी बात कोनी। माँ बाप सै, मार दिया करें, पर इतनी बदी तो ना करया करें। थम मेरी बात समझण की कोशिश करो। आज ताईं माँ ने चुगरदे ने माणस दिख्या करते, जिस तै जी करया वो धमका दिया, जिस तै जो जी करया वो कह दी। इब ताऊ ताई न्यारे होगे, अगर हम भी इस घर तै चले गए ना, तो माँ ने माणस दिखे ही कोन्या। किसने कहवेगी अर के कहवेगी? जब माणस नहीं दिखेंगे, तो के भित्तां में टक्कर मारेगी? या बात तो तू सही कहे। तो बस मेरे कहे तै मन्ने 10 दिन दे दो। 10 दिन के भीतर अगर माँ ने रियलाइज नहीं होया ना, तो मैं खुद आने में तैयार हूँ इस घर में उल्टी, और आके ने मैं माँ के पाँव पकड़ लूंगी। और बताओ। चल तो, माँ तै मैं कहूँगा फिर, अगर हम जावां हां, हम भी ना रहंदे। देख, मैं माँ के स्यामी आऊंगी नहीं, जब मैं आई फिर माँ का छो उठेगा। मैं कहूँगा चाल इबे तेरे आगे। मेरे आगे ना कहनी। चल मैं कहूँगा तो। ये अक्कल लाई बेटा, अर मैं तन्ने कहूँ, ये जितने म्हारे देखण आले हैं ना, जै किसे भाण का मेरे बरगा व्यवहार हो ना, तो बदल ल्यो अपने व्यवहार ना। जिंदगी में सब कुछ कमा सको हो, पैसा, धन, जमीन, जायदाद, औलाद नहीं कमाई जावेगी। औलाद अपनी अपनी हो है। परिवार जब तई है, जब तई घर में हांडता फिरता दिखे। जब परिवार पाट गया ना और चला गया, तो ईंट रोड़े रह जाएंगे, उसने घर नहीं कहते। वो सिर्फ मकान हो है, घर इंसानां तै हो है। तो भाई मेरे तो अक्कल लागी, थारे अक्कल लागे तो कमेंट करके बताइयो। जै कोई मेरे बरगी हर रांड हो तो भाई अपने आपे ने सुधारो, क्योंकि यो तो हम तो सीन करां हां, हम तो सिर्फ आपने समझाण की कोशिश कर रहे हैं। अगर एक भी समझ जाएगी ना तो म्हारी मुहिम कामयाब हो जाएगी। और भाई कोई गलती सलती हो जा कि मैं एक दो गाली दे जा मेरे मुंह तै आच्छी भूंडी, तो उन्हें माफ कर दिया करो, घणा दिल पर ना लिया करो। बिल्कुल सही कहा भाई आंटी, या बात है कि आदमी घमंड में आ जा, छोटी छोटी बातां पर घर पाट जा है, बाद में फिर दूरी घणी बन जा, फिर वो चाह के भी एक नहीं हो सकते। क्यों कितने परिवार पाट गए। तो जीभ है भाई, जबान है, इसने कंट्रोल में राखो, क्यों कितने परिवार इकट्ठे रह सके हैं। या है सर का ताज और या है पायां की जूती। जय हरियाणा, जय रानी, जय भोले।